बोली। हाय रे मोर डामर गोली। ए! ए लोकचन। ओए। सुनत हस भाई? हाँ। का सुर सिंगार से हाँ। भगवान के भजन कीर्तन करत आवत हे जी। आवत हे गा। ओकर आवाज ला सुन के मोर छाती फूल गे रे। अउ मोर हा झिकी धरत हे रे। ए! अरे वो झिकी वाला नहीं बोलों जी। हाँ। ओकर जो आवाज, ओकर जो सिंगार ला सुन के ना, हाँ। ये मोर दिल हा टोड़का टोड़का हो गे रे। अउ मोर हा छेदा छेदा। ए! ए लोकचन, एती आ, एती आ, एती आ। काय? सुनत हस भाई? हाँ। वो नारी प्राणी हा, हाँ। अतना रात के अइसे सुग्घर भगवान के भजन करत आवत हे ना। आथे, आथे, हैं? हाँ, हाँ। तो ओकर भजन के थोड़ा से शब्द ला सुने हों जी, त मोर मन ह इतना गदगद हो गे हे। त कोई जगह तो नहीं फीजे हे? ए! अरे वो फीजे वाला नहीं बोलत हों जी। हाँ। ओकर आवाज ला सुन के मोर मन ह इतना गदगद हो गे हे। अगर ओकर पूरा गाना ला मैं जानतेंव ना, हाँ। तो मोर दिल ह कतका पन लगतिस रे। हाँ, हाँ, सही बात हे। हाँ, तो ओकर गाना ल तैं सुने हस? हाँ। सुने हस? हाँ जी। कैसे गात रहिस भाई? नांगर जोते हवों मैं। ले। बुड़गी कुकरी मारे हवों मैं। या। नांगर जोते हवों मैं। वाह। बुड़गी कुकरी मारे हवों मैं। मसाला के पौवा ला पी के माते ए! मसाला वाला। अरे, तोला तो जीवन भर कुकरी अउ मंद अउ मसाला चाहिए। हमर कलयुग में वो हा अभी भोजन बने हे। चुप रे। एती आ, एती आ, एती आ। काय? ए लोकचन। काय? देख जी। हाँ। तोर भाभी ना, हाँ। हैं? दूदी बात के झगरा में। मात्र दू बात। मात्र दूदी बात के झगरा में जी। आहा। मोला झगरा करके अपन मइके चल दे। भौजी भाग गे? भाग गे। ए भगवान। सुन ना लोकचंद भाई। हाँ। वो जो नारी के आवाज हे, हाँ। मोला एकदम तोर भाभी असन लगत हे। भाभी असन? हाँ। तो वो कोन हे अउ कहाँ जात हे? का तोर भाभी हे, का अउ कोई दूसरा हे? तैं भाई मोर छोटे भाई हरस, जाके थोड़ा पता करके आतेस ना, त मोला अच्छा लगतिस जी। 10-10 रात ले नाच के आन भैया हो विश्वकर्मा बा। हाँ, हाँ। प्यार से भौजी सन बात करे रतिस, ओकर सन मुस्कुराए रतिस, नजर से नजर मिलाए रतिस, त वो भौजी काबर भागतिस गा? या, तोर कहे के मतलब मैं तोर भाभी सन बातेच नहीं करे हूँ। घर में चावल दार हावे कि नहीं हे, लइका मन चॉकलेट खाइसे कि नहीं खाइसे, संसो करे। ये दे जी, घर के खर्चा करना नारी के काम हे, वो घर के खर्चा वो जानही या मैं जानहूँ। बेचारा नाच के आइस खोली में खटिया लगे छेदका होके। चुप रे, 10-10 रात के उसनिंदा रहिबे तब सुतबे नहीं त कैसे करबे? तब वो भौजी नहीं भागी। ए, हम कैसे? हम नाच के गेन। हाँ, हाँ, कैसे करे? माली भाठा। हाँ, हाँ। अउ मैनेजर घर मोटरसाइकिल ला छोड़था। हाँ, हाँ, हाँ। तब गेन त हम मैनेजर मस्त चाय पानी पिलाइस। पिलाइस, पिलाइस जी। ओकर बाद हिसाब करिस। हाँ, हाँ। 10-10 हजार बांटिस। बांटिस, हाँ। ओकर बाद गाड़ी निकाले। हाँ, हाँ। हम तो खुश रहेन ना भाई, 10-10 रात नाच के जात हन घर। घर जात हन कहिके। 10,000 पैसा धरे हन। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद गाड़ी निकाले। ओह। अउ किक मारे। हाँ, हाँ, हाँ। देख, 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 एक्सीलेटर टूट जाही। ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार। रुक रे गाड़ी केहेंव। हाँ, हाँ, हाँ। गाड़ी रुकिस। रुक गे। जैसे बस्ती ल पहुंचे। हाँ, हाँ। त मोर घर दू जगह हे। दू जगह, हाँ जी। कुकरी मुड़ी मोर खुद के घर हे। हाँ, हाँ। अब भड़ातपुर हे मोर ससुरार हे, ससुरार हे। हाँ, हाँ, हाँ। जैसे बस्ती ला पहुंचिस गाड़ी हा। हाँ, हाँ। गाड़ी के आवाज ला सुन डारिस। कोन हा जी? मेरा डौकी। अरे दादा रे। ओकर दिल खुश हो गे। अच्छा। काबर जानथस? कैसे? मेरा डौका आ रहा है कि। अरे दादा रे, मेरा डौका आ रहा है कि। त जी। वाह रे छत्तीसगढ़ के नारी। ओकर बाद हाँ, हाँ। घर के दरवाजा के सामने पहुंचे। हाँ, हाँ। गाड़ी ला खड़े करे। हाँ, हाँ। हमर घर के अब पानी धर के निकलिस लोटा में। हाँ, हाँ, हाँ। कैसे निकलिस जी? ओ। हाँ जी। मेरा दिल खुश। अच्छा। मेरा बाई के दिल खुश। खुश। ओकर बाद सामने आइस। हाँ, हाँ। दोनों झन के नजर से नजर मिल गे। ओह, एकदम। अउ मुस्कुराए। अच्छा। अब मैं कैसे हाँसेंव जानथस? कैसे हाँसे? अच्छा। तोर बाई ल देख के ते उसने हाँसेस। वो हा जोड़ी जांवर के प्यार हे बड़े। अरे दादा रे प्यार। अब मोर बाई हा। हाँ, हाँ। मोला देखिस त कैसे हाँसिस जानथस? कैसे जी? किया। अच्छा। मेरा दिल खुश, मेरा बाई के दिल खुश, त ओ बाई हा काबर भागही? ओहो रे तोर बाई के प्यार, यानी कि तोर असन महू ला शुरू करे लागही। नहीं, ले रे भाई, ठीक हे, आज से ते हा मोर लव गुरु हस। हैं? हाँ, हाँ। लव गुरु, दादा तोर प्रणाम। चल एती आ, ये सुनत हस जी? काय? देख भाई, हाँ। तोर भाभी के बिना ये घर हा, हैं? देख कैसे गंदगी पड़े हे घर में। हाँ, सही बात हे, हाँ। कोन साफ सफाई करही, कैसे करही? ए भाई, जा ना यार, ते कोन हे पता करके आबे, जा ना जी। देख बड़े। हाँ। ते जाबे। हाँ। भौजी होही। हाँ। तोर सन बात करही, तोर सेटिंग हे जी ओहा। ए जी, तोर भाभी होही त मोर साथ में देख के फेर गुस्सा होही नहीं? गुस्सा नहीं होय, मोला लेगे बर आथे, मोर पति देव कही। पति देव कही? हाँ। त मैं जाओं? जा। ए लोकचंद, ओए। सुन ना भाई, कैसे? अब कम से कम 10-12 दिन होगे तोर भाभी ल देखेच नहीं हों। हाँ। त ओकर सामने में जाहूँ, थोड़ा सज धज के जाए लागही ना। यार, ये दे गा, अब अतका दिन होगे भागे भौजी ला। हाँ। तो कम से कम हीरो के माफिक जाबे त तो ओहा तोर सन गोठियाही जी। हीरो के माफिक? कैसे, अच्छा, जाबे? कैसे जाहूँ? अच्छा, वो पूरा शूटिंग वूटिंग में जाना हे कहि दे। अच्छा, ए लोकचंद, ठीक हे यार, तोर बात ला मैं मान के ना, हाँ। चल थोड़ा सा स्नो पाउडर करथों, लेकिन मोर पास में ना आईना नहीं हे। एहे ला नहीं भुलाबे। काला? लिपस्टिक ला। लिपस्टिक तको लगाना हे? हाँ। ले ठीक हे, लगात हों। हाँ। लेकिन मोर सामने में आईना नहीं हे, अब ते मोर आईना बन जा, अब मैं जैसे सजूं धजूं कैसे दिखूं तेला बताबे। हाँ जी, हाँ। ठीक हे ना? हाँ, हाँ। ले चल, ठीक हे। चल। ओ, जीवित रहे रे हीरो, हीरो। ओए! अरे मैं कैसे दिखत हों यार? ए हा! ओ। तोर सामने में सन्नी देओल फैल हे। सन्नी देओल? हाँ जी। फिल्म स्टार सन्नी देओल। हाँ। ओ, लोकचंद। ओए। सन्नी देओल फेल हे मोर सामने में ना। तोर सामने में शाहरुख खान फेल हे। शाहरुख खान सुपर स्टार हीरो मोर सामने में फेल हे। हाँ। तेरी पहली नजर, तू जो खाई कसम। ला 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 ला। लोकचंद, और मैं कैसे दिखत हों भाई? साले, दार ला ज्यादा खाए हे, पेट हे पिरात होही, तहाँ एकदम अच्छी गुरगुटी होत हे। लोकचंद, ओए? और कैसे दिखत हों यार, और कैसे दिखत हों भाई? तोर सामने में अक्षय कुमार फैल हे। अक्षय कुमार? हाँ जी। कराटा वाला। हाँ। ये लोकचंद, अरे इतना बड़े बड़े हीरो स्टार मोर सामने में फेल हे, त तोर भाभी मोला जरूर पसंद करही। लेकिन और कैसे दिखत हों यार? ते हा? हाँ? तोर सामने में अजय देवगन फैल हे। अजय देवगन? हाँ। अरे दादा रे, ये ओ, चुंदी हा कैसे फेंकात हे रे? सपना, सपना। काय दसना? ओ, ताली बजाओ दीदी हो, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। लोकचंद। ओए। अरे तो पर भी और मैं कैसे दिखत हों यार? ते हा? हौ। एर्रा कोलिहा का। पागल कहीं के। टोपी कहीं के। चुप रे टोपी। अरे दुनिया के बड़े बड़े स्टार हीरो साथ में मोला वर्णन करत हस, अउ यहाँ एर्रा कोलिहा बना देस मोला। एतिया। नहीं गा भैया हो, अपन अपन ससुरार जात हो, पैंट कुर्ता पहर के, मुड़ ला कोर के, फटफटी निकाल के जात हो जी। ए हा तो जाने माने में ऐठी मुरकुटी होत हे, वहाँ ले ऐसे चुंदी लहे करत हे, ऐसे ऐसे करत हे। साले तोर मिर्गी चालू हो गे बे। ए, एतिया, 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 एतिया। ए भाई, काय? ओकरे सेती तोला बोलेंव यार, मोर से नहीं जाबे ते जा जी, ऐसे कहिके। एक काम कर। कैसे? ऐसे जाबे के ले उद्दे बात करही। कैसे, कैसे जाहूँ? ए, देखत रह। बता, बता, बता। या। ले। ए! ओए! अरे मैं उसे जाहूँ तो मोर लड़का कोन दाई नहीं कहा रे? बड़े। हाँ। मैं हा जब से घर ले निकले हूँ। हाँ, हाँ। तो आज नहीं काली। हाँ। मतलब मोर पति के पैर ह कैसे होगे कहिके वो हा देखही तहाँ तोर संग बात करही। अच्छा, यानी कि एकदम मोर लिए दुख प्रकट करही कहि दे। एकदम मया करही। हैं? हले ठीक है, ठीक है भाई, मैं जात हूँ। हाँ। कैसे करना है? ए देख, ऐसे? मोर दहा देख। कैसे? ऐसे, ऐसे। हाँ, टेढ़ा कर, टेढ़ा कर, टेढ़ा कर। ऐसे? हाँ, हाँ। एकदम ज्यादा नहीं बने मोर से भाई। ऐसे। अच्छा, ले चल, ठीक है, जात हूँ भाई, है, जात हूँ, जात हूँ। देखो दाई हो, देखो भैया हो, ए टूरा के पैर ला लोकवा मार दे हे। ए! ते मोला भरे लोकवा मरवात हस रे। नहीं गा, ते तो मस्त मोटा तागड़ा आदमी हस। हाँ। अब ते काबर, मैं कहत हूँ, ता ढोल्लो पोल्लो हो जात हस। तेही तो बोलत हस रे भाई। ए लोकचंद। ते जा भाई, देख जी, मोर छोटे भाई हरस। हाँ, हैं? हाँ। अब मोर एक काम नहीं करबे त भाई होके का मतलब, बता? ठीक है, मैं जात हूँ। जा, जा भाई, जा, जा। ए बाई। मैं तोला बाई दिखथों रे? ए, बाया है रे। ए! ए, लक्षण! काय? या, ते काला देखत हस रे? ओकर मुड़ी ला। चुप रे! मुड़ी कभू जीवन में देखे हस? हैं? मुड़ी ह तरी में रथे कि ऊपर में रथे रे? अरे, मैं तरी में है कहिके देखा। ए, हो रे, करत हे। ऊपर में है रे। चल। ए बड़े। कैसे? अरे, दिल एक मंदिर है। हाँ, हाँ। उसकी मूरत हो तुम। हाँ जी। दिल एक मंदिर है, उसकी मूरत हो तुम। भगवान कसम माईलोगन, बहुत खूबसूरत हो तुम। दिल एक कोठा है, दिल एक कोठा है, और तुम उसकी भैंसी हो। भगवान कसम माईलोगन, झौहा झौहा गोबर देती हो। ए, हेलो, ए, हेलो, ए, हेलो। ए हा भैरी ए का भांची, चिटपोट नहीं करत हे। चार दिन के नौरंगी जवानी, अउ सुन ला गोरी मोर बात ला, अही बुढ़ापा जही जवानी, अउ गिन गिन पोहावत रही रात। ए जवानी डरे नहीं माय और बाप ला। बाप ला। ये जवानी डरे नहीं माय और बाप ला। बाप ला। ये जवानी डरे नहीं दिन अउ रात ला। चिकनी जवानी लहर बुंदिया। बुंदिया। तोर खोपा में डारे फुंदरा। फुंदरा। तोर झुमर झुमर रे। तोर झुमर झुमर रेंगना छाती ला मार डारे। चिकनी जवानी लहर बुंदिया। चिकनी जवानी लहर बुंदिया। तोर झुमर झुमर रेंगना छाती ला मार डारे। तोर झुमर झुमर रेंगना छाती ला मार डारे। देखे भाटो, अतका मेहनत करे, फोकट हो गे। ये चिकन चेहरा वाली गोरी, अउ तोर ओंठ दिखे लाली। आज मैं बलाए रहेंव गोरी, ते नखरा करके आथस काली। थोकन चेहरा ले पर्दा ला हटा देना वो। थोकन नैना में नैना ला मिला लेना यार। थोकन चेहरा ले पर्दा ला हटा देना वो गोरी। थोकन चेहरा ले पर्दा ला हटा देना वो नखरा वाली, थोकन चेहरा ले पर्दा ला हटा देना, गोरी नखरा वाली, थोकन चेहरा ले पर्दा ला हटा देना, गोरी नखरा वाली, थोकन चेहरा ले पर्दा ला हटा देना, गोरी नखरा वाली, थोकन चेहरा ले पर्दा ला हटा देना, गोरी नखरा वाली। ए, हेलो। ए, हेलो। हेलो। या दई रे, या दई रे। मुँह चला पैसे रे। फुरा दई, फुरा। आए? एकर आगू तो ये डहा हे रे। एकर पाछू हे रे। थू रे, मैं कहाथों अभी 4 नहीं बजे हे रे। अउ शंकर भगवान के संग ह कइसे पूं करत हे रे कहाथों। बड़े शंकर भगवान के संग हे। ए, रस्ता छोड़ दे रहे हो, भागे बर। ए, तुमन नहीं सुनो का बहिनी? ऐ काय भैया, काय गा? ये दाई, ये ला का हो गे भाई? कतका सुंदर मोला के बहिनी किहिसे, अउ ये कइसे उतान होके गिर गे दाई। अउ ये भइया, अई उठ ना गा, भइया, ये दाई, गौकिन दीदी हो, ये तो चिटपोट नइ करत हे दाई, गौकिन हे, मैं कोन ला बलावों, कइसे करों दाई, ये गांव में मोरे बदनामी ह हो जाही वो, गौकिन ईमान से, हाय, गौकिन दीदी हो, मोर जी ह धक धक करत हे दाई, गौकिन मैं कोन ला बलावों, ये भइया, भइया, ये तोला कइसे लागत हे भइया? मोला घुरघुरासी लागत हे वो। हाय, कतका सुंदर तोला कइसे लागत हे भइया कहत हों, त वो हमला इधर, इधर, येला का होगे दाई? ए बाई। अई काय भइया, काय गा? 12 बज गे रात। हाँ भइया। नारी के जात। हाँ गा। अउ ओतेक बड़ सुनसान जंगल में। हाँ भइया। ते हस अकेला। हाँ। अउ मैं हूँ अकेला। एकरा कोनोच नइ हे। बनती ते कथे। नहीं, ते का बोलना चाहत हस, साफ साफ बोल ना गा। दुख सुख के बात ला गोठिया लेतेन का कथे। अई ओइसने कथस भइया? हाँ, सही बात हे गा। मोर करा सांप हावे ना, पिटपिटी हे, मुसलेड़ी हे, ढोड़िया हे। अई ओइसने नहीं बोलत हूँ भइया। त का कहत हस? ते जो बोलना चाहत हस, डायरेक्ट बोल बोलत हूँ गा। अउ स्पष्ट बोले ल नहीं बने? अई एकेच बात हे भइया। अउ डायरेक्ट पेल दे ले। अई वो का पेल देली? नहीं, डायरेक्ट जाके ऐसे पेल दे ले। ए भाई। हाँ। ये भाई। हाँ। ये कइसे करथे दाई? हाँ, ले देख तो। ये दाई। गौकिन दीदी हो, देखत हो एकर चाल ला, हैं? ये ठेमना के चाल ला देखत हो कइसे करत हे मोला। जब ले आए हों बहिनी हो, तब ले देखिस हे अउ ये रंग रंग के तीन बरन के करत हे दाई, हैं? गौकिन दीदी हो, इसने लड़का के सेती हो, आजकल हमर बेटी बहिनी ह घर ले निकले नइ सकत हे। कहूँ हमर बेटी बहिनी ह घर ले निकलथे दीदी हो, अइसने लड़का मन ह देखथे, सीटी मारथे, आँखी पारथे, रोगहा मन ओकर मुर्दा ह रेंगे वो गलत, वो बोलत हे वो गलत। गलत। कइसे गलत? ए भाई। कइसे गलत हे? बताओ। हाँ, बता तो। दूध में पानी मिलावत हे, चावल में गोटी मिलावत हे, मोबाइल में सिम मिलावत हे, टूरी संग टूरा मिलावत हे। कइसे मिलावत हे? बेटी जवान होगे। हाँ। डोकरी डोकरा का कहत हे? का कहत हे? ए डोकरा, आजकल के जमाना दूसरा हे। बेटी ला भीतर में सुतन दे, हमन डोकरी डोकरा परछी में सुतबो। छेक के सुते रहबो, डोकरा कहत हे डोकरी ला, डोकरा ला कहत हे डोकरी हा, है? अब डोकरी डोकरा परछी में सुते हे, बेटी भीतर में हे, मोबाइल ला चालू करे हे, चद्दर ला ओढ़े हे। अब वो रिंग कहाँ जात हे? उहाँ जात हे, उहाँ। कहाँ? ओ टूरा करा। ए दा डोकरी डोकरा कहत हे, हमर बेटी सुतत हे, फुल नींद परे हे कहत हे। ओ सोत लमा हे उहाँ। हैं? अउ का कहत हे? Hello. Hello. I love you darling. चला। ओ डोकरी डोकरा मन ला चेत नइ हे। अच्छा सुतत हे बेटी हा कहत हे। मोबाइल खराब हे कि बेटी खराब हे कि टूरा खराब हे, एला बताओ। मोबाइल खराब नइ हे, हमन खुद खराब हन। काबर? मोबाइल हा अइसे चीज बने हे, कोई भी एक पड़ोसी हा सीरियस बीमार हे, तुरंत फोन कर दे, 108 गाड़ी तुरंत पहुंच जाही, ओला हॉस्पिटल लेके भर्ती कर दे, ओकर जीव बांच जाही। सही बात होथे नहीं? मोबाइल हा अच्छा हे या मोबाइल हा खराब भी हे? हेलो। हेलो। जल्दी चलो। चला। तो टूरा में गलती नहीं है, दोनों में गलती है। टूरी में भी गलती है, टूरा में भी गलती है, अउ मोबाइल में गलती है, अउ ओकर बैटरी में भी गलती है। ते बैटरी ला नहीं लगा तो वो मोबाइल चलही का? ए भाई। काय? एती आ तो। का होइस? ये भाई। नहीं, तोला धुरिया ले बात करत नहीं बने का है? त छू देंव त का होगे? ये दे भैया, सुनत हा गा? हाँ? मर्द जात हा, औरत जात ला छू के बात नहीं करी भैया। हाँ हो। रे, सही हे रे। अगर मर्द ह औरत ला नी छुही, तो हमर भारत ह डूब जाही। चल हट। ए भाई। हाँ भैया। एक बात पूछों? अई का बात हे, पूछ ना गा। अउ तोर बिहाव हो गे हे? अई मोर बिहाव तो नहीं होय हे भैया। के झन लोग लइका हे? अब भका भक झड़का दे। नहीं, गलती करबे त मार नहीं खाबे। मैं गलती करे हूँ? हाँ, गलती करे हस। अरे दीदी मन का कहाथे? बने होई दई, रोगहा ला मारिस तो कहाथे। तनी कही है? नहीं, ते ह मोला ये बात ला बता। हाँ। कोन हा कुंवारी में माँ बनिस हे? कोते लड़की हा कुंवारी में माँ बनी हे, तेला बता तो। भगवान कसम, कुंवारी में लइका होइस हे। आई, अब भगवान कसम होइस हे कथे, त कोने होय हे, कोने होय हे, तेला तो बता। माता कुंती हा कुंवारीपन में करन ला जनम करिस हे। तो माता जइसे हा तो जनम करिस हे, तो तुंहर सही टूरी मन ला कोन पूछे? ए भाई, काय? ते मोला मारे हस? हाँ, मैं तोला मारे हूँ। ओ, मारे हूँ कथे रे? आई, मारे हो, तेला मारे हो कहात हूँ। अरे, दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है। अरे, दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है। और जे डौकी लोग के मार खाता है, उसका तकदीर बन जाता है। गकिन दीदी हो, हैं? बस्ती भर के आवो, अउ ये रोगहा ल मारो, कतका एकर तकदीर ह बनथे तो मेहू देखथों। हाँ, बस्ती भर के कैसे मार दिही? जेला जेला बनही ते ह मारही। कैसे जेला जेला बनही ते ह मारही? ए भाई। काय? ते मोला मारे हस? हाँ, मैं तोला मारे हूँ। जा रे टूरी, तोर बोर्री ला खींचहूँ रे। हाँ, देखत हो एला है। जा रे दोखा, तोर नाम के दूधफरा रोटी ल खाहूँ रे। जा रे टूरी, तोर डौका के ढकौवा ल ठेसहूँ रे। जा रे दोखा, तोर मुरई भाटा ला टोरहूँ रे। जा रे टूरी, तोर ममा दाई माखुर चाबही रे। जा रे दोखा, तोर नाम के सेदूर ला पोछाहूँ रे। जा रे टूरी, तोर डोकरी दाई के गोदरी ला दसाहूँ रे। जा रे दोखा, तोर नाम के चूड़ी ला फोरहूँ रे। जा रे टूरी, तोर डोकरा दादा के चड्डी ह चिराय हे, ओला सूजी म सिलहूँ रे। हाय, देखत हो दीदी हो, हाय, दुनिया में एला गारी नहीं मिलत हे, वो बड़े आहे चड्डी सिलइया। देख ना, भकाभक झड़कात हे। ए भाई। काय? अगर मोर दिमाग खराब होही। नहीं, त कैसे करबे, कैसे करबे? उठा के पटक दूँ पल्ला। बड़ा हे। दिमाग खराब करता है। एला देखत हो, एकर चाल हे। हैं? ये कैसे करथे वो गाँव की माँ? बाँच गे अभी। नहीं, रहा तो। ते हा ये गाँव के गोल्लर अस? गोल्लर नहीं हों। नहीं त काय अस? बछवा पिला हों। हाँ, ते हा ये गाँव के बछवा पिला अस, तो का मोला हुदमबे? अभी बाँच गे, बोर्री अंदर घुस जाय रे। हाँ, बाँच गे करत हे। देख ले एकर चाल लगाव की। हत रे दोकही। त मिही हरों कहिके नी कतिस गा, मनमाने उसरात हो रे। आई बाबू। बाबू करत हे। पाँव परत हों बाबू। खुश रह भौजी, ई दिन के आत ले झौहा झौहा लइका होबे। तार दई। ये दई, काबर रोत हो बाबू? काला बताओं भौजी, भैया के बात ला। ये दई, का होगे बाबू? ये बाबू, तोहर भैया ला का होगे बाबू? मैं रोय के चालू नी करे हों, बाबू। तो मन अबड़ेच बाबू गौकिन गा। भौजी। हाँ बाबू। जब ले ते घर ले निकले हा भौजी। हाँ बाबू। भैया हा, काला बताओं। ये दई, ये बाबू, ये बाबू, मोला बता ना बाबू, तोहर भैया ला का होगे बाबू? ये बाबू। भौजी, भैया के बात ला काला बताओं भौजी। ये दाई, तोहर भैया ला का होगे बाबू? मैं रोय के चालू नी करे हों, बाबू। हाय, गौकिन बाबू, तोहू मन ह ना। भैया हा। हाँ। ते जब ले घर ले निकले हस। हाँ बाबू। तब ले भैया हा पेट भर खात हे अउ नींद भर सुतत हे। टार दाई, हैं? दुनिया में आदमी ला संसो फिकर होय ले बाबू, ना पेट भर खाय, ना नींद भर सुते दाई। त तोहर भैया ला संसो फिकर होय हे, त तोहर भैया कैसे नींद भर खाथे अउ पेट भर सुतत हे बाबू? वाह रे प्यार। कैसे होइस? अन्न पानी ला त्याग दे तो 4 दिन में नहीं अटिया जाही गा। भौजी। हाँ बाबू। चल, भैया ह भेजे हे मोला लेगे बर। आई, तुम्हला लेहे बर भेजे हे बाबू? हाँ। ले चलो बाबू, चलो। चलो। ले चलो। बड़े। कैसे? मैं जान डारे। काला जान डारे? कहाँ गे रहे ते हा? या। दे मेर बैठे हों यार, तोला तो 1 घंटा होगे गे हस, तो अभी आत हस ते हा। वाह रे प्यार। चुप रे, प्यार वाला। भौजी ले आने। भौजी आगे? अपनो भौजी कथे रे। अरे तोर भौजी आगे, का कहत हो जी? हाँ, मोर